वंदनीय गुरुदेव, पूजनीय माता पिता, सर्व घटी व्यापक आस जगत जननी जगदंबा देवी, सती माता, सामदादा, सेवादास महाराज, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, देवतुल्य वसंतरावजी नाईक, संत रामराव बापू, और साथोसाथ सारी समाजेन भजन कीर्तनेरो छंद लगायेवाळे असे हमारे मोटे पिताजी सद्गुरु, हेलो। हमारे मोटे पिताजी प्रेमदास बापू, ओच प्रकार हमारे मार्गदर्शन करेवाळ हमारे पिताजी वडील बंजारा संप्रदाय गुरु परम पूज्य ज्योतिरामजी बापू आणि हमारे भाई बंजारा रत्न संतोषजी महाराज आणि से आता बेटे जो कोण भाई भक्त भाई और बहिनो। भाईयो, बापून एक श्रद्धांजलीरे निमित्तेती बापू जाताणी, अंबू बापू जाताणी आज 13 दन वेगे, बरोबर? 14 दन वेगे। ओर निमित्तेती, ओर नामेती नामदान आणि अन्नदान वेवाळो छ। ओर निमित्तेती आपण बंजारा समाजेरो महान असो कवी ज्योतिरामजी बापूरो कार्यक्रम आपणे समोर वेवाळो छ। वेळेर बंधन छ, वेळेर अभावी। तो सेर अपेक्षा थोडेसे एक दी भजन आपणे समोर म सादर करू छु। असे तरेर बेटे हुई जनतान, माता पितान वंदन करताणी कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गा परी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। सद्गुरुनाथ महाराज की, गोपाल कृष्ण भगवान की, सेवालाल महाराज की, सती सामत की, गुरुमाऊली प्रेमदास महाराज की, गुरुमाऊली ज्योतिरामजी महाराज की। प्रभु आजो र देर न लगाई मारो राम। हरि आजो र देर न लगाई। हे प्रभु आजो र देर न लगाई। प्रभु आजो नी र देर। ए, मिठो आवाज सुनायो ध्रुव, जागा अमर दे दिनो। नारायण नारायण प्रहलाद कीधो, हरि बोल तारो प्रभु आजो र देर न हरि आजो नी र देर। हे ऋषि वाल्मीकि नाम सुनाए, भव पार रे लंघ गए। सांगरे परिया सेतु बंधाए, नामेती सीळ चढाए, प्रभु आजो र देर न प्रभु आजो नी र। भाईयो, भगवानेर नामेमा शक्ति छ, भगवानेर नामेमा आस ताकत छ। जना राम, जना सेतु बंधन कीदे, जना एके भाटा पर रा आणि दुसरे भाटा पर म। हनु अक्षर जोडताणी, राम अक्षर जोडताणी वो भाटा पाणी माई फेक, पाणी माई तर जाव। असे तरेर वो भगवानेर महिमा, भगवानेर नामेर शक्ति करताणी नाम जपे हनुमान पवन सुत, द्रोणागिरी रे पर्वत लाए। प्रेमदास केरो हरिरो नाम, संकट दूर भगाए, प्रभु आजो हरि आजो नी र। हमारे भजने बद्दल हमारे श्रीराम राठोड पोलीस पाटील, हमारे मामाश्री राहणार लोणावळा तांडा येरे सामुती 201 रुपया भजनी मंडळी सप्रेम भेट देण्याचं व साथोसाथ स्वर्गीय जानकीराम अंबादास पवार येरे सामुती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट देण्याचं व साथोसाथ हमारे कैलास पवार, पवार तांडा येरे सामुती सुद्धा भजनी मंडळीन 101 रुपयान आशीर्वाद देण्याचं। मेरे भाइयो, भजन कीर्तन एकांदी हसाळो वेनी, भजन कीर्तन एकांदी नाच तमाशारो वेनी। मेरे भाइयो, भजन तो वो वच की 13 कोटी पाप कट जावे भजन कर एक घडी रे राम। मेरे भाइयो, बापून एक आज जागा मळ, एरे सारू नामदान रच, भगवानेर नामेरो चिंतन रच। करताणी केन कच भजन कळच काई र, ठाली घराणेती भक्ती मळच काई र। केन कच भजन कळच काई र, ठाली घराणेती भक्ती। ए, केन कच भजन कळच काई र, ठाली। केन कच भजन कळच काई र। ए, भजन कीधो तो नारद स्वामी। देव मुनी वेद वोर दे गवाई। आचे विचार मनेमा लायोची काई र, ठाले घराणेती। केन कच भजन कळच काई र, ठाले। हे, भजन कीधो तो नारद स्वामी। देव मुनी वेद वोर दे रे गवाई। आचे विचार मनेमा लायोची काई र, ठाले। केन कच भजन कळच काई र, ठाले घराणेती भक्ती। हो, मेरे भाइयो, एके ठिकाणी ज्ञानेश्वरी माई कच की देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, देवाच्या द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधविल्या। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी। मेरे भाइयो, केन कच भजन कळच काई रे, ठाले घराणेती भक्ती मळच काई। मेरे भाइयो, ई भजन जना नारद मुनी कीधो, जना नारद मुनी तिन्ही ताल पाताळ गमन कर, आकाश पृथ्वी पाताळ। पण मेरे भाइयो, आवडा तिन्ही ताल पाताळ गमन करेवाळो नारद मुनी ओर मुखे माई नेहमी नारायण, नारायण, नारायण असे तरेर नामेरो घोख कर करताणी सद्गुरु बताव भजनेर सार। रायमल शिकाव रे बोलेरो व्यवहार। वेळ हानू ज वाया घालच काई र। केन कच भजन कळच काई र, ठाले। ए, सद्गुरु बताव भजने सार। रायमल शिकाव रे बोलेरो व्यवहार। वेळ हानू ज वाया घालच काई र। केन कच भजन कळच काई र, ठाले घराणेती भक्ती। हो, ये भजने बद्दल हमारे श्रीराम जाधव लोनाळा तांडा एरे सामुती सुद्धा 51 रुपया और साथों साथ सौभाग्यवती बाई हमारे कमल शंकर राठोड लोनाळा एरे सामुती सुद्धा भजनी मंडळीन 51 रुपया आशीर्वाद सप्रेम भेट देने छ। मेरे भाइयो, करताणी जना कच की राम नाम तू भजले प्यारे, राम नाम तू भजले प्यारे, काय को मगरूरी करता है, कच्चे मट्टी का बंगला तेरा पाँव पलक में जलता है। पच मेरे भाइयो, ये नामेती भगवानेर हरी नामेती कुण कुण तरगे, नामदेव तुका दुर्व बाण। श्वासेर जोरे पव जाए टाळ। एक तारी टाळ वजायो काई रा। केन कच भजन कळच काई रा ठाले। हो। हमारे नीलेश अंबादास पवार शिक्षक एरे सामुती सुद्धा 101 रुपया सप्रेम भेट देने छ। मेरे भाइयो, जसो क्षण छ, क्षणे क्षणेती वेळ जावच, वेळे वेळेती दन जावच, दने दनेती मिना जावच, मिना मिनाती साल जावच आणि साले सालेती सारी आयुष्य बीत जावच। तो मेरे भाइयो, पच आपण जीवेरो सार्थक कना करा? करताणी साधू संत कच, खोटे वृत्तीती जीवेरो नासोडा। गंदे विचारेती कुबुद्धीर किडा। तेले माई पाणी भळच काई रा। केन कच भजन कळच काई रा ठाले। हो, ये भजने बद्दल हमारे बापूजीरो शिष्य हमारे नागराव जाधव राजेवाडी, राजेगाव, येरे सामुती सुद्धा 51 रुपया भजनी मंडळीन सप्रेम भेट दिने छ। मेरे भाइयो, खोटे वृत्तीती जीवेरो नासोडा, गंदे विचारेती कुबुद्धीरो किडा, तेले माई पाणी भळच काई रे, ठाले गराणेती भक्ती मळच काई। मेरे भाइयो, पच वो भक्तीर मोज मजा कुण लिदे, भक्तीर मोज मजा मनक्यान कळ। कुकडी भटोकडी नेमी हाळ हाळ। प्रेमदास केरो जाणोची काई र। भजन कळच काई र। भजन कळच काई र। कच भजन कळच काई र। हो। करताणी मेरे भाइयो, चार युग वेगे मेरे भाइयो, त्रेता युग, कृता युग, द्वापर युग आणि कलियुग। मेरे भाइयो, तम कुणसी युगे माई, कुणसी खाणी माई जाओ जन्मेन। मेरे भाइयो, चार युगेरे माई चार खाणी वे। मेरे भाइयो, जारज खाण, अंडज खाण, संथज खाण, उद्भिज खाण। मेरे भाइयो, चारी खाणे माई तम जन्मेन जाओ, पण मेरे भाइयो, आपणो जीवन साथी संगाती ऊच परमेश्वर परमात्मा छ। करताणी मेरे भाइयो, नामेरे माई खूप शक्ती छ। करताणी नाम नाम हरिरो भारी मोठो धन छ। ओन लुटेवाळो बण धनवान। ज्ञानी भिया हो, ओन लुटेवाळो बण धनवान। नाम नाम हरि। ज्ञानी भिया रे लुटेवाळो बण धन। हे नाम नाम हरिरो भारी मोटो धन, एन लुटेवाळो बण धन। ज्ञानी भिया रे लुटेवाळो। ए, ज्ञानेरो भंडार छ, नामेरो आधार छ। जेरो नित नेम चोख व्यवहार छ। ज्ञानी भिया हो, जलमेरो ओन सुख छ। नाम नाम हरिरो भारी। वा भाई वा, भाई वा। ए, लेणो देणो कारभार नित नेम चोख छ। ओरो नफो ओन ठोक ठाक छ। पामणी आओ नफो ओन ठोक ठाक छ। हे नाम नाम। ए, अढळ विश्वास छ, जेरो पको भाव छ। नामेरो मोबदला ओन ऊ पावच। मारो बापू रे नाव ओरी काट जावच। हे नाम नाम। वा भाई वा, भाई वा। ए साधु संत केगे इशारो देगे। केरो ज्योतिराम लार जीवंत ओरेगे। ज्ञानी भिया रे अढळ नाम वतागे। नाम नाम। वा भाई वा। हमारे दिलीप निवृत्ती राठोड येरे सामुती 51 रुपया और साथों साथ शरद देवीदास पवार येरे सामुती सुद्धा 51 रुपया असे बहुमान दिने छ। मेरे भाईयो, वेळेर अभावी आज जेरे निमित्तेती आपण जमे हुये छा असे हमारो अंबू नायक, अंबू बापू। मेरे भाईयो, कतरे आज पिसा दिने, सोनो दिने, धन दिने, तो ऊ मूर्ती चली गी जकोण आज आपणेन देखेन मळेनी। मेरे भाईयो, करताणी ये मंडळीम कती दिसेनी, वर पर कती वसेनी। ये मंडळीम कती दिसेनी वर। हा। ए अंबू नायक कती दिसेनी वर। हे मंडळीम कती दिसेनी वर। अंबू नायक अमर वेगो। रोटी रोजी पिढीन र देगो। ए मेळे माई कती दिसेनी वर। ए मंडळीम कती दिसेनी वर। हो। ए भजनेबद्दल हमारे संतोष चुनीलाल जाधव येरे सामुती सुद्धा हमारे भजन मंडळीन 101 रुपया सप्रेम भेट दिने छ। मेरे भाइयो, अंबू नायक अमर वेगो, रोटी रोजी पिढीन देगो। मेरे भाइयो, ओरो पुण्य, ओरो ठेवा आज ये घरेर माई बरेचसे लोक कर्मचारी छ, नात्या, पोत, बेटा, असे तरेर ए मंडळीम कती दिसेनी वर। मंडळीम कती दिसेनी वर। अंबू नायक अमर वेगो। रोटी रोजी पिढीन र देगो। ए मेळे माई कती दिसेनी वर। ए मंडळीम कती दिसेनी वर। हो, हो। असे तऱ्हे बापून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतानी म मारो कार्यक्रम आता बंद करूचो, असो जाहीर करूचो। जय सेवालाल, जय सामतदादा, जय प्रेमदास, जय ज्योतिराम।